चीला ल कते दिन खान? हरेली तिहार बर। आज नांगर धोरा हे रे, चीला खाना हे कहे। अब वो तो रोज डोसा खात हस होटल में जाके, चीला के महत्व हे? नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहे दोनों झन। अब बाम्हन हा भिक्षा मांगे चल दिस गा, कते दिन? फागुन तिहार के दिन। त तिहार बिहार बर रोटी रांधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक घर बरा रांधत रहे। हाव, पहिली गली में रेंगते अउ जान डारते, चनन ले करे नहीं, कर घर बरा हे भैया, चनन ले कराथे कहे। सोहारी रांधे, अइरसा रांधे, तेल सूंघ के जान डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बरा रांधत रहे गा, अब ब्राह्मण पहुंच गे उंकर घर। हाँ, भिक्षाम देहि मातराम कथे। अब बरा रांधत हो दई कथे, हाँ बबा रांधत हन। खाहू बबा कथे, देते खातेन दई। त ए बरा ल काला रेगहू, तेकर ले पीठी लेग जाव किस। अब पीठी, अब हा महा थोरे दिही वो, अतकी मतकी दिस होही। अब पीठी ल धर के बाम्हन घर आगे। अब घर आइस त बमनी ल कथे, ओ महाराजिन, काय? ए बरा ल बनाव, मैं नहा के आत हों किहिस गा। बमनीन कथे, काकर घर? तोला का करना हे, काकरो घर के होय, रांधे से मतलब। बमनीन कथे, दुए झन तो अन दई, अउ दुए झन अन त काला नान नान बनाहूं, तेकर ले पांच ठन रोट रोट बना दिस गा, हथौरी चाकर असन बरा, अब्बड़ बर, पांच ठन बरा। अउ पांच ठन बरा बनाइस, बाम्हन नहा के आगे, अउ नहा के आइस तब कथे, ए महाराजिन, काय? दे भात। अउ भात दे किहिस तहन दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा, अउ दू ठन ल दिस तब कथे, के ठन बनाय हस? पांच ठन, त मोला तीन ठन दे न, नी देन दई, जे खाय आंत ते खाय पांच कहत। हम तेल फूल में जरे हन सरी, हम खाबो तीन ठन। अरे मैं मांग के लाने हंव, मोला तीन ठन दे न वो, नी देन। बाम्हन खड़े होगे, उसने में नी खांव कथे, झन खा दई, तोला दू ठन दे हन किस। दू ठन बरा थारी माड़ गे, अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माड़ गे। बाम्हन झलोक नी खाइस, न बमनी झलोक नी खाइस, अउ अगल बगल मुंह करके सूत गे। बाम्हन रिसे रिस में कहि पारिस, जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर किस। बमनीन ओती मुंह करके सूते हे, बाम्हन एती मुंह करके सूत गे। मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा होगे ददा, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार, चार भाई हे अंधियार म, हे नी? हाँ। दिन बुड़े ल धरिस तहन बमनीन कथे, अई, दिया बत्ती के बेरा होगे दई, उठों का दई? कथे, मैं नी उठों, गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी उठिस। बाम्हन कथे, आरती बेरा के पूजा होगे हे, हे नी? पूजा पाठ के समय होगे, उठ जांव का आरती करे बर? हाँ, उठहूं तहन आरती करहूं तहन गोठियाहूं, तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो, नी उठन। बाम्हन नी उठिस ददा, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा झलोक नी खाइन गा, अउ संझा नी खाइन त दूधी ज्वाले नी खाइन, नींद परही वा। हाँ, 12 बजत ले छटपटइन ददा, नी खाय रहय बाम्हन बमनीन। 12 बजे के बाद अइसे नींद पर गे, ते बिहान दिन 9 बज गे ते उठे नइ हे मन। बनिहान निकल गे गांव में, अउ बनिहान निकलिस ते बनिहारिन मन कथे, अई, ये महाराज महाराजिन मन के जुआर के कपाट ह बंद हे दई। आन दिन ये मन उठे त हमन उठन, आज ये मन कइसे पछवा गे? ये महाराज, उठो नहीं दई, 9 बज गे। महाराज कथे, मैं नहीं उठों, उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन नहीं उठे। ये महाराजिन, उठ ना दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन, अउ वहां 9 बजत हे, उठ ना। महाराजिन कथे, मैं नहीं उठों, मैं उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। अउ चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव के मन सकला गे। हाँ, ये कनी घुद दे, उमन ला टेंशन होत हे। हाँ, मुड़ी ल अइसे अइसे करत हे, जानत हों मैं, हाँ। अउ जब तक बोलइया के मुंह ल नी देखबे, समझ नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाराजिन उठे ना, महाराज गा नी उठिन, अउ नी उठिन त गांव के सियान मन सकला गे। का होगे? एक जुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट किहिस गा। हाँ, एक काम करो रे, जवनहा मन ल कथे, हाँ, कपाट ल टोरो त रे किहिस गा। अउ वहू सुनत हे बाम्हन, हाँ, हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे, हम नी उठन किहिस। उठबो तहन हम दू ठन खाबो, तीन ठन बरा खाबो। अब मारिस धक्का, जवान मन, कपाट टूट गे गा, अउ टूटिस तहन महाराज ल जा खलात हे, ये महाराज, ये महाराज। महाराज कथे, टोर तो डारे वो, काला उठहूं किहिस। कपाट ल टोर डारे, चीट न पोट, कहींच नी करिस गा। महाराज नी उठिस त गांव के मन कथे, नहीं हे भैया, कइसे? वो त हला डारे न यार। नहीं हे महाराज हा। अब महाराजिन ला देखो, त माता मन ला भेजिन, जाओ तुमन देखो, महाराजिन ला हलाय। ये महाराजिन, उठ न बहिनी, महाराज हा बरी वरी मांग के लाने त हमू मन ला देस या। ये महाराजिन, उठ ना। महाराजिन कथे, मैं नी उठों दुखही, उठहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। महाराजिन नी उठिस गा, अउ नी उठिस तहन माता मन रोना शुरू कर दिन। नहीं ये बहिनी, सती होगे या, सती होगे। पति सन में सती होगे, वो सती नी होय, अति करत हे दुखही। वो काला सती हुआ। कइसे? नी उठिन, दोनों झन जागत हे, लेकिन मरित घोषित होगे। ऐलान होगे, सियान मन कथे, सुनो सुनो, महाराज महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। अहुल सुनत हे मन। ओ महाराजिन कथे, निकालन दे, हम नी उठन। है नी? चिता लकड़ी सकला गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हड़िया म छेना गुंगवा डारिन, है नी? एक झंझरी लई फोरवा डारिन। आरती बंदना करिन, बाम्हन ल चैली म सुतइन, बाम्हन ल बोहो डारिन, बम्हलिन ल चैली म सुतइन, ओला बोहो डारिन, लई छीते के शुरू होगे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे, छीतन दे, हम नी उठन। त आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन ल लेगत हे मसान गड्ढा गा। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आए, घोड़ा में, ओती ल घोड़ा म पुलिस वाला आगे, अउ पुलिस वाला आइस ते कथे, "क्या है, दो दो लाश?" कथे, "महाराज महाराजिन हे महाराज।" अब बीत गे, त मसान गड्ढा जात हन, महाराज हे? कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस। पुलिस वाला झलोक चल दिस गा। अब घोड़ा रहय, त खूंटा ठेंसिन तेमे बागा ल बांध दिन, अउ पुलिस वाला संग सियान मन बइठ गे। पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिन। त पांच झन रहय, त एक झन ह डारा डोलात हे अइसे। ओ मरे हे तिकर मन करा। डारा डोलात हे, चार झन मन ह चिता रचिन। त पति पत्नी तो जी काला अलग-अलग रचबो, एके म रच देव चौड़ा चिता किहिन। हो, चौड़ा के रच दिन, बाम्हन ल पहिली सुतइन ददा, उहां ल बम्हनिन ला, अउ ऊपर में अउ लकड़ी रथे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इस। बाम्हन कथे, "अइसने मागी धरा दिही भगवान।" हाँ, सुते रहा तेल फेंकिस खोटला ला। "ले वो, ते ह तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहा ते मन पांच झन रहय ददा, रचइया मन। "ये बबा, ये त हमी मन ल गनत हे। भागो, भागो।" बाम्हन बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खा हे, "तीन झन ल खाहूं," कहत। अउ बाम्हन ह दू झन ल, जजब भगई भागिन। अउ रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। बइठइया मन झलोक भाग गे। पुलिस वाला होल का होही, डर तो अहुल हे का? हाँ, घोड़ा म चघ गे। ओ बागन ल हेरा नी पइस गा। मारिस कोर्रा, घोड़ा अउ खूंटा सन टोर दिस ओला। है नी, बागन में खूंटा बंधा हे। अब जब घोड़ा भागे, त खूंटा ओरमे रहय गा। उदक के भड़ाक ले पुलिस वाला ल परे ओ खूंटा। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहे हंव मैं ह," कहा। ओ का परे तेला ओ का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, बाम्हन बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खा हे, "तीन झन ल खाहूं," कहा। अब बाम्हन ह दू झन ला, अइसे कहि के, हाँ, घरो घर कपाट लग गे। जेमन रचत रहय, तेमन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहय। "हमला चिन्ह डारे हे, बम्हनिन ह तीन झन ल खाहूं कहत, बाम्हन ह दू झन ला।" घरो घर कपाट लगे, अइ मन झगरा होत आत हे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन," अइसे कहि के। अउ छेव घर में रहय ते कपाट के सेंध वाले देखत हे। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठियान तो कहा, हमरे घर आ जाही, हमी मन पांच झन हन," किहिस ओ। कइसे? घरो घर कपाट लगे हे, बीच गली में तब ओ महाराज अउ महाराजिन कथे, "बबा हो, हमन मरे वारे नइ अन गा, बड़ा झगरा हे।" तब हिम्मती रहय, मंतर जंतर जाने ते मन पहुंचिन गा, अउ धुरिया ल मंतर पढ़त हे ओ मन, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला।" ओ मरे हे तेला बांधबे दो कहा, ओ तो जियत हे। कइसे? पहुंचिन, "का होगे?" कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा, बड़ा झगरा हे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" घुसिया गे गांव के सियान मन, "है नी, तुंहर सेती अजरहा हो, दूसरा मर जातिस। जाव बरा ल खा डारहू।" जाके बरा ल देखथे बाम्हन बम्हनिन ते, ओ लड़ा गे रहय गा। रात भर में अउ दिन भर में बरा बांची हो। हाँ, ओ बरा बाम्हन नी खाइस, न बम्हनिन नी खाइन, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। अतकी फायदा पाइन, त लालच बुरी बला हे। अब जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। जग का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। जग का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो जीवन में कोई प्रकार के आसक्ति मत रखो, केवल भगवान से याचना करो, उही पूर्ण करही। तो चलो दो नाम संकीर्तन, फिर बानी विराम देबो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। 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 लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, गौरी के लाला, ला, लाला कहो। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना हे, मोर अउ आत ले जयकारा गूंजत रहय। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शीतला मैया की जय। तिरवैया पावन धाम की जय। जय बोलैया की जय। कथा सुनैया मन की जय। घर में भात खा के सुतैया मन की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला भुलाना नहीं। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। प्रसाद लेके जाहू माता मन, सब अब ग्रहण कर लो प्रसाद, तब जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवान के चरण में कन्हैया यादव के तरफ से 21 रुपए, द्रौपदी।